नया साल तो चढ़ गई। हाँ ठीक बा। तो जे भेटा ओकरा के बधाई देवे के चाही कि ना? जरूरी बा। ए पाणे जी है पाणे जी हैप्पी न्यू ईयर। अरे हम काहे निहुरी रे? अपने बाबू के जाके बोल निहुरे के, निहुरा उनके के। अरे पांडे जी कहे के मतलब है नया साल मुबारक हो। काहे के मुबारक हो? ये तो पुराना साल हो। अरे पाणे जी कहे के मतलब बा कि आज 1 जनवरी है, साल के पहिलका दिन। ये तो सब कोई जानता जे आज 1 जनवरी हो, कल 2 जनवरी हो, परसों 3 जनवरी हो, परसों 4 जनवरी हो। रहल बात नया साल के, तो तनी के बता देवे के चाहता है जे 5 साल पुराना साल हो। अच्छा पांडे जी तो ये बताओ कि आज कौन तारीख हो? आज 1 तारीख हो। अच्छा तो साल कौन हो? बैगन। पुराना साल हो। अरे पाणे जी 2024 हो कि 2025 हो? काल तक 2024 रहे, आज 2025 हो। अरे पाणे जी हमरा कहे के मतलब है कि आज से 2025 चालू हो गई। अरे ये तो सब कोई जानता जे आज से 2025 चालू हो गई। तब चिल्लाए वाला कौन बात बा? अरे साला ते भोरे भोरे हमरा के कहाँ लेके चल अइले? अरे चलो अरे हम का जानी यार, हम तो अजय सनी के नया साल के मुबारकबाद देवे, तो हमने का खोखर देलन मर्दे। ए 20 बार कहता नहीं कि ये पुराना साल है। अपने में तनी लड़ाई करता रह, नया नया दिन बा। हैं पाणे जी हाँ का कहलो हो? नया नया दिन बा, तनी लड़ाई झगड़ा करता रह। ये बतिया समझावे करनिया सब बेरा से। नया नया साल के पहिलका दिन हो, तारा के बधाई देवे खातिर आइरो नहीं हो। तो ये बात तहनी के पहले न कहे के चाहिए जे नया साल के पहिलका दिन के हार्दिक शुभकामनाएं। अरे ये तो कहे के रहला कि साल के पहिलका दिन के सब लोग के हार्दिक शुभकामनाएं। बात समझत ना रहल हमर दे, एकदम खखोर के रख देले बड़ो। चल भाई, नया साल के पहिलके दिन में इतना खखोर देले कि पूरा साल खोखराते रह चल जाए। पूरा खोखोर के धो देलन मर्दे। रे सुन सुन का हो? रे हैप्पी न्यू ईयर तहनी दोनों के। हम बोका बनावत रहनी हां। पूरा साचो पूरा खोखोर देलन मर्दे। पूरा साल अब बर्बाद जाई, बर्बाद जाई पूरा साल।